काबर यार? ओ दरी मैं हा एक झोला सेव बूंदी चुरा के लाने रहेंव ना। हट रे ललचाहन साले। चल ना राहुल, घर कोती जाबो। ए साल तो 15 अगस्त नी मनावत हे, घर में खुसरे रहिबो, काय करबो? हाँ यार, काय करबे, ओ साल के 15 अगस्त में मैं दू झोला चुराहूँ कि सोचे रहेंव, गए होगे, चल। अबे! इमन कोन हे रे? अबे, इमन बम, पिस्तौल उस्तौल धरे हे। चल जाबो का रे? नहीं जान भैया, इमन आतंकवादी कस लागत, चल घर भागबो। अबे चुप, इमन काय करत तेला देखबो। अबे देख भैया, हम भागबो, साले मन पिस्तौल उस्तौल धरे हे। भाग साले डरपोकना। तोर तो खाली दिन रात ब्याह में, काय मिलथे ते ब्याह में? ए, फालतू बात मत कर। फालतू बात? अउ नहीं के, काय फालतू फालतू बात करथस? बम ला कब मंगाबे तिल्दा ले? बम अभीचे आवत होही तिल्दा, मैं कल्लू ल भेजे हंव। हाँ, तो जल्दी मंगा, नौकर कब उड़ाना हे? कल उड़ाना हे, माने कल उड़ानाच हे। हाँ, उड़ानाच हे ओला जल्दी कर। कल तो 15 अगस्त हे, तोर बम के पता नहीं हे। चिंता मत कर, बम अभीचे आवत होही, कल्लू ल भेजे हंव। कल 15 अगस्त हे, मैं तो कहे रहेंव 15 अगस्त तक तोर नाव पारा उड़ा दूं मैं, उड़ा के रहूं मैं नाव पारा ल कल। मोला कोई बहाना नहीं चाहिए, कल नाव पारा उड़ना चाहिए, कल के डेट वहाँ झंडा नहीं फड़ना चाहिए नाव पारा में। ओके, तोर काम हो जही कल। अभी बम ला आवत होही कल्लू, मैं देखत हंव। तोला का होगे? फेर कोलिया कस हाँसत हस। दिमाग खराब मत कर, मोर बम आ गे। देख एती। बम आ गे? का? मैं कहे रहेंव ना, नाव पारा उड़ा के रहूं 15 अगस्त के, 15 अगस्त माने उड़ के रही। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। हमारा कौम अमर रहे। अमर रहे। हमारा कौम अमर रहे। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। एतका टाइम में कइसे आवत हस बे? सरदार, सरदार, हमर ना पुलिस हे ना, रोक ले रहिस हे। मैं ना एक ठो बम उड़िया का। चल, कोई बात नहीं हे, बम तो हमर आगे ना, हाथ आग लग गे ना। अरे मोला देखा तो, काय तेला। ए, का बेल ए बे? अरे बेल नो हे, ए चाइना बम हे, नवा में हे, चाइना से फोन करके मंगाए हंव। अइसने रहिथे रे? हाँ। चल ठीक हे, एकर क्वालिटी चेक करके देखा तो मोला। मैं तोला अभी देखावत हंव क्वालिटी चेक करके। का होगे बे? अरे, अइसे का? ये बम नहीं फूटिस रे। ओ सिता गे तइसे लगा सरकार मोला। चल दूसरा चेक करके देखा। हाँ सरकार। चला रे। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। अबे, इमन तो हमर गांव तबाह कर दिही बे। जाके राहुल ला बताए लगही, कल 15 अगस्त हे, इमन बम लगाथे, ला निकाले लगही। कइसन हफरत हस बे? चल के हाथ होशियारी मारत रहे। अरे यार, उमन आतंकवादी हे, उमन हमर गांव में बम फिट करत हे। कल 15 अगस्त हे, उमन हमर गांव ला तबाह करना चाहथे। चल बचाबो। अबे, चल बे, चल, चल, चल। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। अबे, मन आवत बे, चुप, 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 चुप। जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। देखा तो मोला। आगे बेला फेंक। हमी मन ला मार डरही का रे? का करत हे मेरे? ए मेर सरकार, कल झंडा फहराए बर 15 अगस्त हे त काली बर ए मेर गांव के सरपंच मन आही ए मेर, तेकर नाम से मैं हा ए मेर एकदम बहुत गड्ढा खनवा के एकदम अंदर में बहुत अच्छा वाला बम, जेन लास्ट बाचे हमर, सब कोती फिट कर रखे हमन, ओला लगावत हवन। जल्दी के लगा दो, जल्दी के दो। हाँ। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। अरे जल्दी ला रे। जल्दी लगा रे। ये बम कहाँ है रे? ये धाबा ना धरे, हूँ लगवा दे। अरे यही से डाल। ये ले, चल लगा रे। सरपंच यही मिल जाए। पूरा गांव भर के उड़ाना है, वो पूरा नेता मन, जितना नेतागिरी मार सकेला, सब उड़ाना है। सब लड़ाई कर देना है। कल 15 अगस्त दिन, नेता मन के लास्ट दिन है। जेला डाल दे, मंगला। अरे चलो, चलो, कल फूट जी, चलो। चलो, धर ले रे बेटा, धर ले रे, भुलाऊ मत, चलो। जी सरकार। हमन वो गुंडा मन जेन पकड़ाए वाला काम करथन, झोला धर ले, सबूत नहीं छोड़ना, चलो। हाँ सरकार। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। चलो। हाँ, कल सब नेता मन के अंत हो जही। खुशखबरी मोला कल के समाचार में पहली सुनना है भाई, बता देथों। चल ओमन चल दिस, हमर गांव के सरपंच मन ला बचाना है। चल, बम मन ला निकालना है। लागत भाई। मत डराबे, हमर गांव ला बचाना है। चल, बम ला निकालबो। चल, चल, चल। कति कति लगाए रे, दिखत नहीं है। ये दे, एक ठी मिल गे। ये देख, ठीक बम मिल गे बे। मिल गे? हाँ। ये दे रे ठीक बम। ये दे। अउ काय बम हे रे? दू ठी हे का? काय बम? हाँ, ये दे, दू ठी मिल गे। जल्दी फेंक भाई मन, फुट फुटन जी। हाँ, हाँ, हाँ। लागिस का यार भाई? नहीं लागिस यार, हम अपन गांव में अतना नहीं कर सकबो यार। भारत माता की जय। भारत माता की जय। 15 अगस्त अमर रहे। 15 अगस्त अमर रहे।